श्री गणेशाय नमः। ओम बृहस्पति देवाय नमः। गुरु बृहस्पति स्तोत्रम विनियोगः। ओम अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य मृतशमद ऋषिः अनुष्टुप् छन्दः बृहस्पतिर्देवता बृहस्पति प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशो देकणो दीर्घ समस्रो पीताम्बरो युवा सुधा दृष्टिग्राधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्ति सुराचार्य कुटुम्बलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यो पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् आरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेत् वर्षतं मृत्यो पापं नश्यति नश्यति यः पूज्येत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरे पुष्पदीपोपहारेश्च पूजित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरुः। अथ बृहस्पति कवचम्। अस्य श्री बृहस्पति कवच स्तोत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप् छन्दः गुरुर्देवता गम्बीजं श्रीं शक्तिः क्लिङ्किलकं बृहस्पति प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सुरपूजितं अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिं। बृहस्पति शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ सुरगुरुः पातु नेत्रे मे अभीष्टदायकः जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे वातु वेदपारगः मुखं मे पातु सर्वज्ञो कंठं मे देवता गुरुः भुजावाङ्ग्रसः पातु करो पातु शुभप्रदः स्तनौ मे पातु वागीश कुक्षिं मे शुभलक्षणः नाभिं देवगुरुः पातु मध्यं पातु कौसुकप्रदः कटिं पातु जगत्वन्द्य उरु मे पातु वाक्पतिः जानुजङ्गे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्थिता अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेन मे सरदो गुरुः इत्येतत्कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। ओम गुरुर्बृहस्पतिर्देवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम बृहस्पति देवाय नमः। गुरु बृहस्पति स्तोत्रम विनियोगः। ओम अस्य श्री बृहस्पति स्तोत्रस्य मृतशमद ऋषिः अनुष्टुप् छन्दः बृहस्पतिर्देवता बृहस्पति प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। गुरुर्बृहस्पतिर्जीवः सुराचार्यो विदाम्बरः वागीशो देकणो दीर्घ समस्रो पीताम्बरो युवा सुधा दृष्टिग्राधीशो ग्रहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्ति सुराचार्य कुटुम्बलद्युतिः लोकपूज्यो लोकगुरुर्नीतिज्ञो नीतिकारकः तारापतिश्चाङ्गिरसो वेदवेद्यो पितामहः भक्त्या बृहस्पतिं स्मृत्वा नामान्येतानि यः पठेत् आरोगी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेन्नरः जीवेत् वर्षतं मृत्यो पापं नश्यति नश्यति यः पूज्येत् गुरुदिने पीतगन्धाक्षताम्बरे पुष्पदीपोपहारेश्च पूजित्वा बृहस्पतिं ब्राह्मणान् भोजित्वा च पीडाशान्तिर्भवेत् गुरुः। अथ बृहस्पति कवचम्। अस्य श्री बृहस्पति कवच स्तोत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप् छन्दः
गुरुर्देवता गम्बीजं श्रीं शक्तिः क्लीं क्लकं बृहस्पति प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सुरपूजितम् अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिं। बृहस्पति शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ सुरगुरुः पातु नेत्रे मे अभीष्टदायकः। जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे पातु वेदपारगः। मुखं मे पातु सर्वज्ञो कण्ठं मे देवता गुरुः। भुजावाङ्ग्रसः पातु करौ पातु शुभप्रदः। स्तनौ मे पातु वागीश कुक्षिं मे शुभलक्षणः। नाभिं देवगुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदः। कटिं पातु जगद्वन्द्य उरु मे पातु वाक्पतिः। जानुजङ्गे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्थिता। अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेन मे शरदो गुरुः। इत्येतत्कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। ॐ गुरुर्बृहस्पतिर्देवाय नमः।